पश्चिमी बंगाल से सांसद है साइनी घोष और इनकी पश्चिमी बंगाल में एक वीडियो सामने आई है। जो इस वीडियो को क्योंकि बंगाली भाषा में है इसलिए इस वीडियो का अगर आप मीनिंग जानते हैं तो प्लीज इनबॉक्स में इसका ट्रांसलेशन जरूर करें। माझी हला करिस ना पाल तुले दे माझी हला करिस ना ছেড়ে দে নৌকায় আমি যাব মদিনা ছেড়ে দে নৌকায় আমি যাব মদিনা দুনিয়ায় নবী এলো মা আমিনার ঘরে কাঁদিলে হাজার মানি খাসিলে মুক্তা ঝরে ও দয়াল মুর্শিদ যার সখা তার কিসের ভাবনা মুর্শিদ যার সখা তার কিসের ভাবনা আমার হৃদয় মাঝে কাবা নয়নে মদিনা আমার হৃদয় মাঝে কাবা